बाइबल मुकद्दस में से आज की तमसील मुकद्दस मरकस रसूल की अंजील उसके 4 बाब से मरकूज है। बीज बोने वाले की तमसील। यीशु गलील की झील के किनारे तालीम दे रहा था। एक बड़ी भीड़ जमा थी। लोग यीशु के करीब आने की कोशिश कर रहे थे। चुनांचे यीशु एक कश्ती में सवार हो गया और शागिर्द उसे किनारे से हटा ले गए ताकि सारे लोग उसे देख सकें। यीशु कहने लगा कि सुनो, एक किसान बीज बोने गया। वो खेत में चलता और बीज बखेरता जाता था। कुछ बीज खेत के किनारे सख्त राह पर गिरा। परिंदों ने जल्दी से वो सारा बीज चुग लिया। कुछ बीज कम गहरी जमीन पर गिरा जिसके नीचे चट्टान थी। वो बीज उगाया, लेकिन मिट्टी कम होने की वजह से जड़ें गहरी ना जा सकी और तेज धूप और गर्मी के बायस बहुत जल्द सूख गया। कुछ बीज खेत के किनारे झाड़ियों में गिरा। वो उगा और बढ़ा, मगर झाड़ियों ने बढ़कर उसे दबा लिया और वो फल ना ला सका। मगर किसान का कुछ बीज अच्छी और जरखेज जमीन पर गिरा। वो बीज उगा, बढ़ा और बहुत फल लाया। इससे किसान को बहुत अच्छी फसल हासिल हुई। थोड़ी देर तक खामोशी रही। फिर यीशु ने कहा, जिसके सुनने के कान हों वो सुन ले। बाद में शागिर्दों ने शिकायत की कि हमारी समझ में नहीं आया कि इस तमसील का मतलब क्या है। अगर बात हमारी समझ में ना आए तो हमारे कान सुनने के कान कैसे हो सकते हैं। यीशु ने जवाब दिया कि मैं तमसीलों में तालीम इसलिए देता हूं कि जो लोग वाकई सीखना चाहते हैं वो खुदा की बादशाही के बारे में बहुत सी बातें सीखें। लेकिन जो लोग सिर्फ तजस्सुस के बायस आ जाते हैं और खुदा का पैगाम सुनना और उस पर अमल करना नहीं चाहते, वो अंधेरे में रहेंगे, यानी कुछ ना समझेंगे। मैं तुम्हें इस तमसील का मतलब समझाता हूं। किसान से मुराद वो आदमी है जो खुदा का कलाम सुनाता और फैलाता है। बीज खुदा का पैगाम या कलाम है जो हमेशा अच्छा होता है। ये कलाम मुख्तलिफ किस्म के लोगों के कानों तक पहुंचता है। बाज लोगों के दिलो दिमाग सख्त होते हैं। वो खुदा के कलाम को कबूल नहीं करते। ये सख्त राह की मानिद है। शैतान ऐसा करता है कि वो कलाम को बहुत जल्द भूल जाते हैं और कुछ भी याद नहीं रहता। कुछ लोग पथरीली जमीन की मानिद होते हैं। पहले तो वो बड़ी खुशी से खुदा का कलाम कबूल करते हैं, लेकिन जब उसके बायस दुख और मुसीबतें आती हैं तो अमल करना छोड़ देते हैं। वो कहते हैं कि हम इतनी भारी कीमत अदा नहीं कर सकते। झाड़ियों में गिरने वाला उन लोगों की मानिद है जो जिंदगी की जरूरतों और फिक्रों में घिरे रहते हैं। ये फिक्रें खुदा के कलाम को दबा देती हैं और उनके अपने मामलात उसका गला घोंट देते हैं। लेकिन बाज लोगों के दिल और दिमाग खुदा का कलाम सुनने और उस पर अमल करने पर आमादा होते हैं। वो अच्छी और जरखेज जमीन की मानिद हैं। वो अपनी जिंदगियों और कामों से जाहिर करते हैं कि हमने खुदा का कलाम सुना है और उस पर अमल कर रहे हैं। इसको खुदा अच्छी फसल कहता है। आटे में खमीर मिलाने की तमसील। जब यीशु पढ़े लिखे मजहबी रहनुमाओं के साथ बात करता जो समझते थे कि हम खुदा के बारे में सब कुछ जानते हैं, तो वो उसी किस्म के अल्फाज और दलाइल इस्तेमाल करता था जो वो करते थे। लेकिन आम लोगों से बातें करते हुए वो ऐसी कहानियां सुनाता जो खुदा की बादशाही के बारे में अच्छी तरह बयान करती थीं। हम इन कहानियों को तमसीलें कहते हैं। जो लोग ध्यान से सोचते हैं उन्हें हर कहानी में वो तस्वीर नजर आ जाती है जो खुदा की बादशाही के बारे में समझने में मदद देती है। एक दिन यीशु ने कहा कि मैं तुम्हें बताता हूँ कि खुदा की बादशाही किसकी मानिद है। ये आटे में मिलाए गए खमीर की मानिद है। लोग सर हिलाने लगे कि हम बात को समझते हैं। भीड़ में मौजूद माएँ हर रोज रोटी पकाती थीं और बच्चे उनकी मदद करते थे।
مرد بھی اپنے بچپن میں اپنی ماؤں کو روٹی پکاتے ہوئے دیکھا کرتے تھے۔ یسوع نے بات جاری رکھی، آپ جانتے ہیں کہ عورت کیا کرتی ہے؟ وہ تھوڑا سا خمیر لے کر بہت سے گندھے ہوئے آٹے میں ملا دیتی ہے۔ تھوڑی ہی دیر میں ایک بڑی تبدیلی آنی شروع ہو جاتی ہے۔ سارا آٹا پھولنے لگتا ہے اور ہوتے ہوتے حجم میں تقریباً دگنا ہو جاتا ہے۔ یہ خدا کی بادشاہی کی مانند ہے۔ خدا اندر ہی کام کرتا ہے۔ آپ کو شاید نظر بھی نہ آئے کہ کیا اور کیسے ہو رہا ہے، مگر زندگیاں پورے طور سے بدل جاتی ہیں اور خدا کی قدرت سے اس کی بادشاہی بڑھتی اور پھیلتی جاتی ہے۔ یسوع کہنے لگا کہ ایک دفعہ کا ذکر ہے اور سب کان لگا کر سننے لگے کہ وہ ہمیں ایک اور کہانی سنائے گا جو خدا کی بادشاہی کو سمجھنے میں مدد کرے گی۔ ایک دفعہ کا ذکر ہے کہ ایک آدمی کھیت میں کھدائی کر رہا تھا جہاں اسے کام کرنے کو بھیجا گیا تھا۔ کھدائی کے دوران اس کا بیلچہ کسی سخت چیز سے ٹکرایا۔ اس نے جھک کر ہاتھوں سے مٹی ہٹائی کہ خزانے سے بھرا ہوا ایک برتن ہے۔ اس میں سونے کے سکے، انگوٹھیاں اور زیورات زمین پر بکھر کر دھوپ میں جگمگ کرنے لگے۔ اس آدمی نے وہ خزانہ جلدی سے دوبارہ چھپا دیا اور اپنے بیلچہ پر ہاتھ ٹکا کر سوچنے لگا، اگر میں یہ کھیت خرید لوں تو یہ خزانہ میرا ہو جائے گا۔ اسے معلوم تھا کہ یہ کھیت خریدنے میں میرا سب کچھ لگ جائے گا، لیکن وہ گیا اور اپنا سارا ساز و سامان اور گھر کی ساری چیزیں بیچ دیں اور جا کر وہ کھیت خرید لیا۔ وہ اسی لائق تھا، اب وہ خزانہ اس کا اپنا ہو گیا۔ یسوع نے بات ختم کی ہی تھی کہ بھیڑ میں سے کوئی بچہ پکار کر کہنے لگا، مہربانی کر کے ہمیں ایک اور کہانی سنائیں۔ یسوع مسکرایا اور پھر کہنے لگا، ایک دفعہ ایک سوداگر تھا۔ وہ عمدہ اور قیمتی موتیوں کا کاروبار کیا کرتا تھا۔ وہ دور دور کے بازاروں میں جایا کرتا تھا اور اچھے سے اچھے موتی لا کر اپنے ذخیرے میں جمع کیا کرتا تھا۔ ایک دن اس کی نظر ایک ایسے بڑے اور قیمتی موتی پر پڑی کہ وہ دم بخود رہ گیا۔ اس نے ایسا موتی پہلے کبھی نہ دیکھا تھا۔ اس نے مالک سے کہا کہ میں اسے اپنی ہتھیلی پر رکھ کر ذرا غور سے دیکھنا چاہتا ہوں۔ اس نے جان لیا کہ مجھے کامل موتی مل گیا ہے، اس میں کوئی خامی نہ تھی۔ اس نے قیمت پوچھی تو معلوم ہوا کہ اگرچہ میں کافی دولت مند ہوں مگر میرے پاس اس کی قیمت ادا کرنے کو کافی پیسے نہیں ہیں، لیکن خریدنا ضرور ہے۔ میرے پاس پہلے جو موتی ہیں اور جن کی میں بے حد قدر کرتا ہوں ان کو بھی بیچنا ہوگا۔ صرف اسی طرح یہ بے مثال موتی میرا ہو سکتا ہے۔ یسوع کی باتیں سننے والوں میں کئی لوگ خدا کی بادشاہی کے بارے میں کچھ اور اچھی طرح سمجھ گئے۔ اس بادشاہی میں شامل ہونا اور یسوع کو اپنا بادشاہ بنانا اتنی اعلیٰ اور گراں قدر بات ہے کہ اس کے مقابلے میں زندگی میں اور کوئی چیز کچھ حقیقت اور اہمیت نہیں رکھتی۔ یسوع کو اپنا بنا لینا ہی دنیا میں سب سے قیمتی چیز کو اپنا بنا لینا ہے۔